राजा भोजेरी सभा, आपण से लाख सवा लाख। बाई तो आनंद सगार कसो छ, बाई सगार से कसो छो? मारू छो। आज श्रावण महिना 29 दाड़े विनोद भिया घरे भोग लागी छ। सेवालाल ओर परिवारेन हमेशा खुश रखाड़िए, हर मुसीबतेती दूर रखाड़िए, हम आशा करा छा सेवालाले का, तम हमेशा खुश रहो। से तो के दिने भाईपणा घण आज विचार मांडे, मन आज पहली बार घण खुशी हुई कि वाते वो ध्यान देन सांभळे। वो वाते मांडे रुंदुन आवगी, मतलब वो ध्यान देन सांभळ रे कन अर्थ आरो छोरो। जेन काई विचार मांडेन आरी कोनती, तो तम कम सांभळ रे छो कन अर्थ नानक्या, तोन केरी छूं। वो अतरी वाते मांड रे छ कन कतो विचार कर रे छ। तो तमार भी ई जवाबदारी छ कि तम विचार जो भी कोई मांड म छ कन कोनी, कुण विचार मांड रो छ, वो विचारेन पकड़ेर कोशिश करो। का कतो हमेशा हम रानी, तो तमेन जो हम चाल रे छा, वोन पार पाड़े छ। तमार भरोसे पर ज हम चाल रे छा। हमेती एकलेती काई वेनी। तमेन मालूम छ, तम से भळे छो कन, आज 29 दाड़े पर आपण भोगेन पूछे छा। सक्सेस वेगो छ। अंगड़ियार वर्ष भी घण ग्रँड किदे छा आपण, तमेन मालूम ही है। ग्रँड फुल किदे छा। का कन कतो कोई माणस एकलेती काई करेर वेनी। डूबते हुए को तिनके का सहारा बस। अगर हम न रो तो भी तम हई रेडी रेणो कि हमार जागा तम भर्ती कर लेणो। वो जागा पर तम रेडी वे, तमेन घण गरज छ। अन हमेन घण आशा छ तम रेडी वियो कन के। से जतरा भी भाई बेटे छ एकच कोनी, सेन ऊज केरी छूं। आज आपण देख रे छा, भोग कर रे छा, आपणेन ई नौबत का आन पड़ी छ, एर ऊपर घण विचार कर रे छा। ई तो आपणो स्वतःरो काम छ, ई आपणो जन्मसिद्ध हक छ भोग लगाड़ेरो। पण आज आपणेन घर घर जान लगाड़ेर नौबत का आई छ? का आई छ कन कतो एन गमाय छा आपण। एन गमायन कतरा आसानीती गमा नाके छा। ढूंढेन कतरी मुश्किल वेरी फोटो लाणो कन कतो विचारो करो। काई भी कर, वहिवाट रकानी या नाम रकानी, वोन कमायन घण दाड़ लागे, गमायन एक निमिषा लागे। वोती तमेन ई सीख मळ री, जो वहिवाट आपण छोड़ दिने छा सिटी मान, आज आपण वो वहिवाटेन होटो फेरनो कतो आपणेन कष्टा कतरा पड़नो पड़ रो छ, तमेन मालूम वेरी छ। हजार सला फोन करो तो रिप्लाई करेनी आगे वाला कोई। तमेन मालूम छ, आज भोग तैयार करन भी कैंसल कर नाके छ। अनि कैंसल करेर रीजन काई छ मन मालूम छेनी, पण ई जो भोग लगाड़ेरो केते, वो आपण भायारो वेतो न आपण गोरूरो वेतो। जे सारू जो वहिवाट आपण खुद एन गमा नाके छा, आज वोन ढूंढेन अतरा कष्टा पड़ रे छा। तो तमेन एती ई सीख मळ री छ, गमायरो घणो आसान छ लाइफे माई। भोगस कोनी, वहिवाट रकानी, नाम रकानी, जो रेस्पेक्ट तमार मोट माणसेर नजरे माई छ, वो से अगर तम एक सला लाइफेम गमा लीदे, तो वो मांग तो कनाई मळेवाळ का। अन वो चाके भी तोन देर ढोंग कर सकस, पण मनेती कनाईच करेनी, देनी। ये हृदय रे दो तुम्हें। रही भोगेर वात, से भाईपणा बणतो तम सक्सेस कर नाके, घण खुशीर वात छ। अन म वंदाड़ भी किती, आज भी केरी छूं, भोगेन अजी 20 दाड़ रेगे छ खतम वेन। तो ई भोग आज ये मीनाम, श्रावण मीनाम खतम वे जाच कन कोनी। तो जे दाड़ आपण लास्ट भोग रच, वो दाड़ आपणेन से डिसाइड करेर छ। महाभोग कना कराचा, वो दाड़ आपणेन डिसाइड करेर छ। अमावस्या केर घरेम लगाड़ेर छ, हुन्नीम केर घरेम लगाड़ेर छ। आपणेन ई अत बुड़ायेर छेई, अंगड़ियार वरस बुड़ा नाके, म अंगड़ियार वरस भी किती कि आपण कंटिन्यू करा। अमावस हुन्नीम लगाड़ा, का कन कतो आपणेन निमित्त छे काई, भळेन काई ई छे, आसरो छे आपणेन बेसणू, उठणू, या आपण से एक दूसरे सुख दुख बांटणू, ओळखा बाई की कोनी मन कोई ओळखाणी छे। हाई ओळखा लेन काई रीजन छे आपण कन। सिटी माई पूरो छ, आपण बिना वजह केरी घरेन जा सकानी। ई प्रॉब्लम छ सिटीरो। उंदुर गलती कन कोनी केरी। अगर आया कन कतो आंगे वाळो पूछस, काई काम छ? तो वो तो आपणेन रीजन चावच। तांडे माई हे रेने। काई से काम है तो से याडी भेने बळन बेसेरो, आपण सुईर काम करेरो, आची वाते करेरो करस, पण अत पाबंद छा आपण। आपण खुद आपणे आपेन लाक कर मेले छा घरे माई। अन लोक कच तांडेवाळा सिटी माई घण एन्जॉय करा बा। उंदुन काई मालूम आपण खुद कैद वे मेले छा का। ऊ कैद का वे मेले छा, ऊ भी आपण मजबूरी छ। आपण सिटी मा मेले छा, आपण मजबूरी छ, नोकरी छ, आपण बेबेटान साण करिया, ऑफिसर बनाया, ई सपनो लेन आपण आये ते। पण आपण से खुदेरो छोड़ देन, दूसरेरो से पाळेन हिंड्या कन कोनी आये ते। तो देखो, कना जागच जना वजाळो कच। जो वाट भूल गे छा, जो वहिवाट आपण गमागी छा, वोन शिकवाडीर आधारेती, पिछले 20 वर्षेती शिकवाडी काम कर री छ, अन आजेर दाड़े पर 90% मार हिसाबेती जो गोरपणो बुड़गो तो, ऊ होटो फरगो छ। जतरा म देख री छूं, आज तम दिटे ये छोरार वाया हम गोरमाटी तरीकाती चालू कीदे। फर्स्ट हमार तांडे, ओर पछ 11 वाया भांदे। हमार तांडे में 17 वाया, तीन वाया भांदे छा, ऐसे आये ते। येरो वाया फर्स्ट गोरमाटीरो, आपण कर्नाटक में मतो थार भिया रो, मत रो, घरेम कोई माणस रो, मत रो, मार बानो म स्वतः घालन भोग लगाडू छु। आणि ये सेती मोट बात कन कतो आपणो बानो घालेन मिनिमम दी बाई गोळे चालस। दी बाई गोळे आजेर दाड़े पर भी तांडे माई सेती मोट कमजोरी काई छ, तांडे मारी बाई गोळे होऊन आपणो बानो भांदेन आरी कोनती। तो आपण सोच सकाचा की आपण कत्ते लगा आपण वहिवाट भूल नाकेचा। आपण बाई गोळे मातो भांदणो कतो दी चावस। म सिटी रेर बावजूद भी म खुद मार म मातो भांद लूचू। केरी आशा न करता परन सेवा भाई अरदास याडी मर्यामार विनती बोलन भोग लगाडू छु म घरे माई। आणि इसे म घाल भी मेल मेली ती, बाई गोळे होऊन शिके सारू। टिकटॉक पर अपलोड कर मेली ती की तुम विनती सीख लो। काई वच कतो, आता भोग लगाडाच बाई गोळे बोलेनी। जना याडी भेनेर मळाव काई लच, वत काई करच, जो नायक छ मुख्या, ऊ जना याडी भेने उंदून वत विनती बोले लगाडच। खाली फक्त याडी भेनेरो मळाव जो रच, वत याडी भेने उंदूनच बोले लगाडच। तो ऊ शिकेर घण गरजे रेती, जे सारू म वोन ऑलरेडी घाल मेली ती। तो आजे लगा तो मन कोई रिप्लाई कीदी का, अन मन वाटेनी की कोई सीखी भी वी कर। देखो, सीखेरो सिखारो घणो आसान छ। अगर आपण मनस मेलन, वो मनस मेलन सामळे सीख गे। अन तमेन आयनी कन कोनी, आवच, हिम्मत चावच। काड़क जामाचा काई को, काई वेजाच काई को, जे लगा तम है तमार मने में डर रो नी, तम उठ सको छो। देखो, आपणेन काई कोई मार्क्स देरे कोनी, अन आपण काई इंटरनेशनल जारे कोनी। गोरमाटीरी वाते करेन, काई करेन आपणेन डर, या तो जसे अड़क जाए, या तो जतरी तमेन कळच, उतरी तम के सको छो से। तमेन काई वाटच हम काई केदाचा काई को। वो येती तमेन वाते डर आवच, पण तमार बक उपड़री कोनती। डर कन कसो देख, आपणे ना सेती स्ट्रांग जात कन कतो फक्त गोरमाटी छ। आणि सेती ज्यादा माते माई कमजोर कतो फक्त गोरमाटी छ। ई घण मोट बात छ। का कन कतो वो डरेती अतरा दाब मेलेच आपणेन, अतरा चमका मेलेच। अबे देखो, आपण सिटी माई राचा, कोई काई कीदी का, एक छोरा रे भाई, तार एक छोरा छ देख, आज तू न भूकी री, या तू हनुमाने नारळ न फोड़ी, तार छोरान काईतरी वेजास। ऊ डर घाल नाकच मातेर माई। अरे वो जना निकळतो नी बुंगड़ी पेरार, भाईन भोजाईन बुंगड़ी पेराणो, नणद कपड़ा करणो कना, गामेरी सट्टा बुंगड़ी खुट गी ती, अन जो बोदी साड़ी वेती खुट गी ती। ये का घालच कन कतो, जो व्यापारी रच, जो मेंटली कुण वीक रच, गामेती कुण आमेलच, ओर माते माई ये छोड़ नाकच। छोड़ नाकच, हाँ। ये काई करच, मिक्स मसाला, नूण मिर्चा लगाड़न घरे लेन खेला। ई मेन बात छ। हालांकि म आजे लगा भी जतरी भी काई ये निकळी है, म तो कीदी कोनती। ईमानदारी ती केरी छूं, म केरी करे भी दूनी हमार घरे। हमार घरे तो टोटली कोई करे नी। कुण माणस वीक छ बा, कुण हमार वातेन मान सकच, जो दुकाने वाळा रच, बुंगड़ी वाळा, कपड़ा वाळा, ये असो निकळोच। तो वो तांडेन जाय लगा तो कतरी को जोड़ लो छोड़ में। अन वो वातेन फैला ना। तो मन वाटच ये वातेन फैलार घण गरजेर छ आपणे। ई पुचार घण गरजेर छ। येरे सारू आपणे सिटी में भोग लगाड़ेर छ, अन अमावस उणीर भी लगाड़ेर छ। अंग्यार वर्ष तो डगरगो, ये वर्ष ती आपणे कंटिन्यू करेर छ। जत्ते लगा भी काई तमेन गोरमाटी दकावच, ओळखाणी रो मत रो, अगर वो गोरू वाते करोच तो वो तांडो पेड़ो पुचरो, जो काम आपण करे छ, वो काम उन तिळसे। ई आपणो धर्म छ। वो माना मत माना, वो ओर प्रश्न छ। आपणे जबरदस्ती करे छे। देखो बा, आपण गोरमाटी छा, ई आपण वहिवाट छा, हम सिटी में छा, फिर भी हमार जातेन जतन करे सारू, आयवाळ पीढ़ीन सिखाए सारू हम ई काम करे छा। ई तमेन चावा पसंद रतो कर सको छो। ई रेगी भोगेर बात। मार नणदेर घण दाड़ेर प्रश्न छ, और प्रश्न ई छ कि सिटी में पूजा पादीन बुलाओ तो काई करणू? हम काई कर सका छा, जाणू कि न जाणू? जैसे महालक्ष्मी, वरलक्ष्मी, धनलक्ष्मी, घणी सारी लक्ष्मी छ। अबे देखो, सिटी में कुरा छा, आपणे आमानी कन केर वेनी। पूजान बुलारो कन कतो, वो काई करछ, मुतैदान पूजा कराछा, तम आणूच कन कस। वो पूजान इंदर मेंटालिटी पहला ती फिक्स रच कि मुतैदान पूजान बुलाए, म जाणूच। तो न जाणो कन केरी कोनी, जाणो। आपण आ बगर आए जायरो वेनी, संसार वेनी। आपण कुण छा, कुण परिस्थिति में छा, केर जोड़ी छा, ओर जोड़ी होंदाणे की कर लेन जाओ तो आपण जीणावच। हम खुद छा बा कन कतो वेनी। तो ओन काई करणू बाई, नणद बाई सांभळ, तम जाओ, पूजान जाओ, पूजा करो, देखो, पण उंदुरो काई छ, उंदुर वस्तुलेर माई छोड़िया। आपण घरे लगा मत पूछा। इतरीज मार प्रार्थना। तम जाओ, म जाओ मत कन केरी कोनी, म डगलाई जाऊं छूं पूजान। म केरी घर जाऊं नी कन कोनी। म जब तक रेती, 9 वर्ष वेती होत, मार बाजूरो जो हमारो ओनर वेती, घण सारे पूजा करती थी। जाती थी, वो काई करस तमेन मालूम छे नी, पूजा करना, हाथ टांग धोन, फूल घालन, आपणेनच देवी बणाताणी, अन वो एक बुक दच। येन ले जान तम करो, का दच कन कतो, तमार माथे पर हम पड़ारी छा, एन पाळे जाओ। तमारो दाब नाको, हमारो लेजान ऊपर कर नाको। उंदुर विचार उतरी रच। तो आपण जाणो, काई करेन जाणो, आपण खाली जो फॉर्मेलिटी रच नी, ऊ पूरी करेन जाणो। फक्त उंदुर जो विचार रच, उंदुर जो वाते रच, मन अत्रा दुख ते, म से ले जायरो, पूजा करना तो खेचन बाटी खालेरो, जातानी, वो जो बुक दच डस्टबिनेम घालना करो, खोलन सदा देखे छे वो। का कन को तो वो आपणे संबंध छे। अबे देखो, ये आपणी जो याडी भेने छे, काई करे छे, ये लक्ष्मी तो वेगी, करवा चौथ करे लगी। अजी काई कचू, अजी को व्रत आयो तो या, कुणसो निरंकाली व्रत कर, बगर पाणी पियेरी। बगर पाणी पियेर व्रत, ओर बारे में भी वीडियो घाली ती म। देखो, आपणी याडी भेने असो से कीधीस काई? हाँ? ओन काई कचे, करवा चौथ करो तो कचे धणी लंबी उम्र वच कचे। तो मन एक बात को, अबे रा 30-30, 40-40 वर्ष मर जा रे। अन आपण पेना डोकरा 100-100 वर्ष डोकरी लकड़ी झलेन मजबूत छे। मार जो नानी छे, ओन 84 वर्ष, हाँ, सासू। अब बेमारी केन आरी छ काई, आपण खाणो असो खारे छा, हेब्रेडी खाणो, खाणो असो छ, बेमारी इतरी वाना वानारी निकळ री, सेवा भाया केगो, न देखे बेमारी देखे, ओरो इलाज मळ कोनी। आज देख रे छा आंकी ती, अन भाया जतरी भी काई वाणी केगो छ, वो आज दाड़ो से सासी वेगी। एक भी लबाड़ी हुई कोनती। अन तमेन एक बात के दूं, जतरा भी काई देव छ, म तमेन देवेन पूजा मत करो कन केरी कोनी। मने एक बात को, मारो एक प्रश्न छ, कुणसी देवेन तमेन उंदुर पीढ़ी मालूम छ काई? कुणसी देव का तमार लक्ष्मी पकड़ा, कुणसो तमार जो भी देव छ, उंदुर देव, अबे तिरुपति कोरी ई मालूम छ काई आपणेन? ओर पीढ़ी मालूम छ काई? येर से मालूम छ। येर याडी बाप मालूम, ओर भाईपणा कतरा छ मालूम, ओर जो कुळीन जन्म लेनो आज दाड़ो जिंदा छ, गोरूर मुंडा जिंदा सबूत छ। तो तमज विचारो कर सको छ, रियल देव कुण छ? जो कल्पनेती बणा मेले जको आपणो छ, काई जो रियलेम आपणो छ, वो विचारो आपण कर सका छा। उतरी ताकत आपण कन छ। कल्पनेती बणाव जेन ज्यादा पूजणो, मान सम्मान मळणो, काई जे सारी पीढ़ी मालूम छ, जो गोरू सारू कुंवारो रेन अतरा वीर केवण डगरगो जो मनक्या, वोन अगर आपण न पूजे तो आपण जातेती आपण घण बेईमानी करे छा कन अर्थ छ, सीधा सीधा। तार प्रश्नेरो उत्तर मळगो ई कन म आशा करू छु। तम जाओ, म मत जाओ कन केरी कोनती, कती न जायती, कती न बेसेती, कती न उठेती, आपण संसार वेनी। सिटी माय राजेर पछ आपण जाणू, आणू, से जाणू। बानेर वात, बानेर देखो म लेगी ती सेन, बानो शिडा दिनी छु म। हम से वेते जना मालूम छ। बानो घालेर वात तो काई कच आपण बाई वाळ मेंटालिटी कुए सिटी माय आतानी तो। ई ये घालेन जाओ तो तांडरी घणी हासा हमार। ई कोरी कटामीर देख री छ म। अरे वो देख री छ, आंकी दे मेलो भगवान देख री छ नी, तमेन प्रॉब्लम काई छ? अब ये देखो, गर्मी माई, मार्च अप्रैल महीना माई तावड़ो कुरस। कती भी एक आदमी कोरी, मुसलमानेरी, बगर बुरकारी बाहर निकळस काई? उंदुन गर्मी लागती कोनी वी काई, उंदुन तावड़ो लागतो कोनी वी काई? तो का कतो उंदुरो धर्म पक्को छ, अन उंदुर धर्मे पर अतरा निरंकाली ईमानदारी ती वो चालस। मुसलमानेरी। वो काई घाल मेली छ, काई पेर मेली छ, खाली फक्त उंदुर घरेवाळेन मालूम छ। आपणी बाई गोळे पूरो छ। एक काजे घाल तो ई कसो देख रे छ, मन देख हास रे छ काई। अरे शेती नायकण धक्का मा जको फक्त आपणो बानो छ। 4000 साड़ी पेरो तो कोरीज कच। अन तू कतराई पिसारो कम कपड़ा पेर ले जा दे, गोरमाटी छ कन, वो आंगेरो बगर केर ओळखलस। अतरी ताकत गोरमाटी बाने माई छ। तो आपण ओज बाने ती आज बेईमान कर रे छा। सिटी माई आज को ज्यादातर भूल गे छा। आपण सिटी माई काई कराचा, तांडेन ले जामाचा, उंदुर माथे माई छोड्या माचा ढीलो। अन वो अगर पकड़ी देनी, आपण ऊपर जान हेट पड़ो तो वो काढ़ी नी। तमार काई खामेले छा काई तो सीधा सीधा। तमे मनसावना करो को छो, मनसावना छोड़ो कन को छो। का कन को तो तांडो नाश हुओ जको आपण सिरके। म ये वातेन मानू छु। सिटी में जतरा भी छा, आपणे ती तांडो नाश हुओ छा। आपण गणपति जी ले जान घाले, से लक्ष्मी उंदुर पूजा करे लगाड़े। आज देखो, मार घरे में मार जेठाणी शंका मारू परस। रियल में केरी छु, जो नाळी वे मेली मार जेठाणी, ओन म थेट येन लेगी ती, याडी में ब्रह्मणी मळान लेगी ती। वो तो जान आदमी शंका मारस। तो ई कतरा विचारो, कतरा माथे पर लाद मेले विया, अन कतरा पड़ा मेले विया, अन आपण कतरा दबरे विया है, ई आपणे विचार करे घण गरजेर छ। अगर आपण आज न जागे, न काई कुळी सारू काम किदे, न कत्ती विचार किदे, कन को तो ये काई कर रे छ, आपण एक लक्ष्मी बसारे, एक सत्यनारायण करे, ये बाकी जतरा भी छ नी, 33 कोटी दो, इन से लाने लाइन भरन बसार ले, खाली पूजा पाती करे वाळा छ। बाकी जो बाप दादा छ, आपण तो एक कनाई छुट्टी रजना तांडे जामा छा, वो तांडे साम मुंडो भी कोनी करत छ। मन हाई वाटस। अगर ये पीढ़ी न आपणे जगाड़े छ, तो आपणेन जागेर घण गरजेर छ। का कन कतो आपण सरीकर जे आमेले छेनी सिटी माई, येज आपण गमा नाकेछा। तो आपणेनच धुंडन, गमायचा आपणच, धुंडन देरो काम भी आपणोच। ई मन वाटच। तो ये कामे माई आपणेन सक्सेस वेर छ। अब मा भोगेरो तो सवार विचार मांडिये, देखा मा भोग काई काई वच। ये जो मन आज तम विचार मांडे, मन घण खुशी हुई। केरी बोलेरी घणी काई वाते छ शिकवाडीरी। 1 घंटा माई, 2 घंटा माई वेनी। का कतो प्रोग्राम दी दाड़ चालस। दी दाड़ याडी भेनेरो, खाली याडी भेने दी दाड़ वाते कर सकाछा। तो एक दाड़े माई तो वेनी, मन भी दे बाई उंदुर दसे विचार सांभळे छ। म तो दाड़ीज मांडो करू छु। तम अतरी वाते मनेती सांभळे, जेर सारू तमेन सेन अजय सलाम मनेती हाथ जोड़न मारो सेन जय सेवालाल। जय सेवालाल।